बाबू, मन्ने पढ़ लेण दे, इबे ब्याह ना करूं मैं। ये कोनी पटे कॉपी खोसदा तेरी। बेटी का टाइम पे ब्याह हो जाए तो ही अच्छा हो सै। तो बाबू, मेरी पढ़ाई भी जरूरी है। फिर मैं कद कहूँ ना पढ़िए, बड्डे होके नाटै सै। के बेरा, वे नाट जे जांदे। या बात आप खोल लेंगे पहले। ब्याह तै पहले किमें और हो है, ब्याह पाछे किमें और हो जाए वे। बेटी, तेरा बाबू जो बात कहवै तू मान क्यां तै कोनी? के गलत थोड़ी ना कहवै सै। तो माँ, तेरे हाण की सारी छोरियां के ब्याह हुई। बाबू, मेरी उम्र ना होई है इबे, बालक सूं मैं। ए, तन्ने लागे बालक है, जमाना बड़ा खोटा है बेटी। बाबू, वाए बात है, तेरे गेल तो चाहे कोई ए बात कर लूं, आगे पाछे ब्याह नै अड़ा दे है। बेटी, तेरा बाबू कहण तो ठीक लाग रहा है, लुगाई का झाड़ झाड़ बैरी होया करे। तन्ने कोनी बेरा इस बात का। गली में लिकड़ां ना, बात तो हमने सुणने मिले सै कि इनकी बेटी देख कदी बूढ़ी होगी, ब्याहन्दे कोन्या। माँ, कितनी बूढ़ी होगी, तेरे कित तै लागूं बूढ़ी होगी? बेटी, बूढ़ी तो होई कोन्या सै, पर ब्याह आली उम्र तो होए रही सै। माँ, 2 साल रह रहे मेरे कॉलेज के, अर 2 साल ताईं तो सोचे मत तू मेरे ब्याह की। बेटी, इब्बे के ब्याह हो गया, इब्बे रिश्ता देखांगे, इतना तो साल भर न्यू लिकड़ जाएगी। बाबू देख, बुरा मान चाहे भला मान, इब ब्याह कोनी कराऊं तो कोनी कराऊं मैं। ए तो फिर इब्बे के बंदड़ा बैठा सै उरै, किसे ने कहांगे, देखांगे, बाड़ी करांगे, जदे होगा बेटी ब्याह। बाबू, जब मैं नाट गी, क्यों धक्का कर रहे हो मेरे गेले? ए, तेरा नाटे के काम चाल रहा है, हमां तो म्हारी जिम्मेवारी पूरी करनी सै। तो बाबू, मेरी भी किमे जिंदगी है। फिर तेरी जिंदगी खातर तेरा ब्याह की सोच देंगे हमें, हैं? जब उम्र होगी जब कर दियो, जब कोनी नाटूं मैं, अर गेले ब्याह कर दियो। फिर वा उम्र वाली बात आएगी बेटी। ठीक सै बाबू, वाए बात है, तमने तो मेरे गेल माथा मारना है। कोई कॉलेज का नाम ले दूं, सवेरे पहले हो तैयार, जब थारे शुरू हो जाए हैं। बस, इब होगी छोह में या। जांदी कोनी कॉलेज में, अर ना ही ब्याह कराऊं। छोरी का बोलना इतना अच्छा ना होता, जितनी तू बोलण लाग रही सै। तेरी बहुत गलत बात है ये। तू तो कॉलेज में जावे, तन्ने बोलण का सूर ए कोनी, हैं? के कहण लग रही तू? सही कह बाबू, हक में बोल जाऊं तो मैं गलत बोलूं हूँ, और थारी हाँ में हाँ राखूं तो मैं सही हूँ। फिर हमें किमे तेरी बुरी सोचण लग रहे हैं के? ठीक सै बाबू, कोनी जांदी मैं कॉलेज में, कर लो अपनी चुगली। देख ले इसके काम। ना माँ, बेटी तो आपकी है, आपकी ऐसी हो। पूजा ही। हाँ माँ। बेटी, किमे समझा दे ना उसने, मान जा तो। माँ, या नू कोनी माने, इसने प्यार तै बैठ के समझानी पड़ेगी। ए, तेरी मान जे तो बेटा तू समझा इसने, अर तेरा चाचा नीटू कहो था कि वो छोरा हाथ में सै, अर जाके देख आवांगे। मैं तो सलाह बना रहा था, या तो माटी कुटवा देगी। बाबू, तम देखा भाली कर आओ, इसने मैं अपने आप समझा दूंगी। देखा भाली तो बेटी जब होगी जब हाँ भरेगी। आड़े रिश्तेदारां ने बुला के हम बिठा देवांगे, खड़े पैर नाटगी तो हूँ बेइज्जती हो जाएगी म्हारी तो। ए माँ, इसकी बालक बुद्धि सै, अपने आप समझ जाएगी। अपने आप समझा दे बेटा, जाएगी सब। ठीक सै बाबू। प्रीति, यो के सुणन लाग रही सूं मैं बाहर? बाबू अर माँ के स्यामी बोलण लाग रही तू। भाभी, इसा तो किमे बोल्या भी कोनी मन्ने। बस मन्ने तो नू ही कही थी कि ब्याह कोनी कराऊं मैं। प्रीति, बाबू कहवै सै ना किमे ठीक ए कहंदा होगा, करवा ले ब्याह। भाभी, तुम तो सारे एक से हो गए, कोई सा भी मेरा साथ कोनी देंदा। तू तो कम से कम मेरा साथ दे दे। ये तू बावली बात क्यों करण लाग रही सै? वे किमे सोच समझ के कहंदे होंगे। तो भाभी, मैं नाटी थोड़ी हूँ ब्याह ने। मन्ने तो नू कही है कि दो एक साल रह रहे मेरे कॉलेज के, वो हो जाएंगे पूरे, फिर कर दियो ब्याह। फिर तू नाटे क्यों सै? तू नू काम कर, बाबू की बात मान ले और हाँ कर दे रिश्ते खातर। और के रिश्ता होया बैठा है, नाट जी पाछे तै। भाभी, के बेरा अगला का ब्योंत बढ़िया हो और मैं एकदम तै नाट जाऊं तो अगले के सोचेंगे और बाबू की के अहमियत रह जाएगी? भाभी, मैं तो बीच में फंस जाऊंगी, कित्ते की भी ना रहूंगी, ना इनकी ना उनकी। इसा किमे कोनी होवे, तू बाबू ने हाँ भर दे। तो भाभी, हाँ भर दूंगी तो ब्याह भी करना पड़ेगा? ये तू इतनी क्यां तै सोचण लाग रही सै? ये तो आगे की बात सै, तू ईब पे चाल ने। भाभी, एक बात बता, बाबू हाँ कर देगा, माँ हाँ कर देगी, मैं भी हाँ कर दूंगी, और मैं ऐन टाइम पे नाट जाऊंगी, बाबू कितनी बेइज्जती होगी, सोचिए एक बार। तो ईब के बेइज्जती कोनी होवे? वे बिचौला ने कह के ना वो रिश्ता करवाण लाग रही सै, तू ईब नाट रही, ईब भी तो बेइज्जती होवेगी। तो भाभी, पक्का काम थोड़ी होया है, काल पक्का काम हो जाएगा, जब नाटूंगी जब होगी बेइज्जती तो। तो वे के तेरा दूसरा ही दिन ब्याह कर देंगे? कम से कम साल 6 महीने देखें तो गे। देख भाभी, उनकी बात में तो आओ मत ना, अगर तू मेरी साइड ले तो मेरे कानी देख ले। ए प्रीति, मैं तो बीच के बिचाळा वा तेरे लिए बात आ रही सै, उनकी मानूं तो इन कानी होगी, तेरी मानूं तो तेरे कानी होगी। मैं तो करूँ कोनी भाभी ब्याह, बुरा मान चाहे भला मान। देख प्रीति, तू सोच समझ के ना फिर फैसला ले, नू मुंह में आई बात ना काढ़े। सही कह भाभी, मेरे में के दिमाग है, मेरे में तो दिमाग ही कोनी, बालक बुद्धि हूँ ना मैं तो। फिर तन्ने भी बेरा सै, या पढ़ाई तो कदे पूरी कर ले, अर आगले पढ़ा देंगे। आजकल तो घणे सोच समझ के न रिश्ता करे हैं घर के भी। कोई ना पढ़ावे, ब्याह के टाइम पे किमे और हो अर बाद में जब पलट जाए वे। फिर तन्ने बाबू पे भरोसा कोनी के? कोनी मन्ने किसे भरोसा, मेरी जिंदगी मेरे हिसाब से जीऊंगी मैं। देख ले प्रीति, मैं एक बार फेर कहूँ हूँ तन्ने। भाभी देख, बार बार में एक बात मत कहवे, नू कर चली जा उरे ते जा, मन्ने को बार बैठण दे, मेरा सर दुखै बहुत भयंकर। प्रीति, इतना गुस्सा अच्छा कोनी होंदा। अर तू आज कॉलेज में भी ना गई। भाभी, मैं तो कॉलेज में जाऊं थी, अर फिर वाए बात है ना, इनका तो रोज का कलेश हो रहा है। जब बे कॉलेज में जाऊं, जब बे किमे ना किमे बोलते हैं, फिर मेरा जी ना करे जाण का। प्रीति, तू क्यों अपनी पढ़ाई खराब करे सै? इनकी हाँ में हाँ मिलाई जा। भाभी देख, बुरा मान चाहे भला मान, एक काम कर, तू तो चली जा, मेरा हो रहा माथा गरम, अर मैं किमे कह दूंगी, फिर तू भूंडा मुंह करेगी। देख प्रीति, मैं तो तेरी भलाई की कहूँ हूँ, बाकी तन्ने माननी सै ना माननी, या तेरे हाथ में सै। इस घर में तो सारे ज्ञानी हो रहे हैं, सारे ज्ञान दे जाए, पर खुद ने क्यां का बेरा कोनी। ठीक सै जो है, मैं तो ये ब्याह कराऊं कोनी, करी जांगे। हाँ भाई नीटू। आ गए भाई। बैठ जी। और? ठीक ठाक भाई, अपनी सुना। बस ठीक सै। क्यों जिक्रा भी क्यों करे, तो बार बताई नहीं। अरे यार, वो छोरा तो आया कोनी, उसते करूँ बात। तो छोरे आले के बार बार फोन आवा, ना का जवाब मांगा है। आ जाण दे छोरा ना, फिर मैं बात करके तन्ने बता दूंगा। अरे काल का जिक्रा कर रख्या तेरा, क्या तू बिल्कुल छोरा ते कोन बतलाया है? अरे कोनी, वो वारी आया था, छोरी ते ही बतलाऊंगा, छोरा ते ही बतलाऊंगा, उसकी माँ आगे तो कर दिया मैंने जिक्रा। अरे जिक्रा तो कर दिया, सुथरा रिश्ता था, छोरा नौकरी लाग रहा है। वा तो बात ठीक सै नीटू, फिर घर क्यां की सलाह लिया बिना कुकर कर दूं। पर वो हाथ तै लिकड़ गया ना, किल्ले भी तीन आवे उसको तो। किल्ले तो ले, तू बतावे था क्या? टाबर भी ठीक सै वो। अरे करांगे फिर बात उसते। छोरी भी पढ़न लाग रही है नी, इसकी भी सलाह लेनी जरूरी है। आजकल आले बाळकां तने बेरा है। छोरी पढ़े जाएगी, वे आप पढ़ा देंगे, तू हाँ तो कर ले एक बार। अरे मैं कौन सा नाटू सूं? तू हाँ भर ले, मैं अगले ने कह दूंगा छोरी आला हाँ भर है, वो आगे कोई रिश्ता कोन देखेंगे। फिर मैं तने वाई तो समझाऊं नीटू, तू अगले पे गोतनाथ पूछ ले, हैं? फिर ये तो बात चलेगी आगे, इनने मैं घर के तो बात कर लूंगा, तू नाटा क्या ना अगले ने? ना, नाटा कोनी, वो तो कर लेंगे अगले कर ले, ठीक सै मैं भी चालू हूँ। तू न्यू कर, पहले चाय पी के फिर जाइए। ना, ये तो चालू, फिर चाय पी लेंगे लाडुआ गैल। बात तो तेरी ठीक सै, लाडुआ गैल पी लिए, फिर ये भी पी ले, के बात होगी? ना, इब तो तू तैयारी कर ले, इब तो ना जाना है, तोड़ है मने। चलो भाई, सलाह तेरी ठीक सै। की करना है? बिचौलिया, बिचौलिया के कहता? रिश्ता की कहता? इन और के काम सै? फिर इसा तगाजा यो क्या ठा रहा है? तगाजा तो सुथरा रिश्ता ठा रहा है। जहाँ तक वो है, अर मन्ने कह रख्या, जद यो जिक्रा करना है क्या उरे? फिर चाय भी ना पी के गया। चाय फेर पी लेगा, अगला ने काम है और जाना इसने, यो ही काम थोड़ी सै। वो तो बात ठीक सै। फिर यो तो चक्कर काटण लग गया घर में, छोरी म्हारी हाँ नहीं भर रही। फिर? या बात उसका आगे बताऊं मैं, वा तो आपन मनानी सै छोरी तो। के बेरा मानेगी के ना मानेगी, या बेइज्जती करवा के मानेगी तो। मानना तो की ये मानने सरेगा, और घरा बैठे काम चल रहा है, हैं? ठीक साहब ने बोलण खातर आया था रामफल का ते। के कहो था? मन्ने कोनी बेरा, ने बोला मेरे ताऊ ने भेजियो एक बार। तो एक आधी बार कह दिया कर, न्यू निन्ने बिन्ने जा रहे हो, और तो काम कोनी किमे। हाँ, झूठ और बोलनी सिखा दी, और तो कोई काम कोनी आंदा। तू माथा ना खा कर सारी हाण। चाय बना लेंगे वो आपका खातर। ना, मैं चाय कोनी पींदा। तो? ओ न्यू कर, लासी में नून सा गेर के दे दिए, ठीक सै? ठीक सै, जा। हाँ, कोई बात कोनी, कर लूँगा बात मैं। हाँ, ठीक सै। आप उरे हो, मन्ने सारे घर में टोली। के था? होवे के था, वो बाबू प्रीति का रिश्ता करवावे है, अर वा नाटण लाग रही सै। फेर नाटै है तो के, पढ़ लेगी दो एक साल और। के पढ़ लेगी? जमाने ने देख के इब कर द्यांगे ना तो ठीक सै। अर बटेऊ भी सरकारी नौकरी लाग रहा सै, पढ़ा देगा। सरकारी नौकरी लग रहा है? और कहवै था बाबू। फिर तो ठीक सै, कर कुराए द्यां नी। फिर वो मानदी तो कोनी। या भी पूरी जिद्दी सै। न्यू कहवै सै, मेरे 2 साल रह रहे सै पढ़ाई के, ये पूरी कर लेण दो। मैं बोली, इब्बे किते नी तेरा ब्याह कर दे, 2 साल तो न्यूए लिकड़ जांगे। पर तू कह देंदी, तेरी मान जे तो वा। मन्नै तो भतेरी समझा के देख ली, अर आप तै मान्नै तो देख ल्यो, माँ बाबू नै भी समझा ली। इब मैं उसनै के कहूँ बता, मैं कहंदा अच्छा लगूंगा? आपकी थोड़ी बहुत रिस्पेक्ट करै सै वा, के बेरा मान ए जे। मान जे फिर, वा सै कड़ै वा? वा नीचे सै, अर वा मेरे पाछै पाछै आवै तो थी, आंदी ए होगी। कहवै थी भाभी, फीस के बारे में बात करनी थी भाई तै। कोई नहीं, फीस तो या आएगी। प्रीति। हाँ भाई, के बात करण लाग रहे तम एकले एकले? बतलावां थे किमे सुख दुख की। अच्छा, बढ़िया है भाई। तो और? किमे ना, बस पढ़ूं थी। हाँ, तू बाबू गेल लड़ी है, मन्नै कहवै तेरी भाभी। ना, लड़ी कोनी। मैं समझाऊं थी कि बाबू, ब्याह ना करूं मैं, 2 साल की तो बात है भाई, लेकिन मानते ही कोनी वे बात। बे वो ठीक कह सै, नौकरी लाग रहा है बटेऊ, आज पढ़े जाइए और म्हारे में पीएचडी कर लिए। भाई, या मन्नै कोनी लागता कि वे पढ़ावेंगे, अपणा घर तो अपणा ही हो है। ये आजकल सबकी सोच बढ़िया है, कोई अपणे बाळक नै न्यू कोनी देख के राजी भी म्हारा बाळक पढ़े ना। भाभी, तू तो समझ जा कम तै कम। भाई, देख ले ना। देख लिया मन्नै, तेरे नी 10वीं में भी 90%, 12वीं में 95%। अरे ये फर्स्ट ईयर में कै परसेंट आ रहे हैं? सारे तो ऊपर ही होंगे तेरे, कम तो पाओ कोनी। जब भी तो कहूँ, मेरी पढ़ाई खराब हो जाएगी। तो फिर वे तन्नै नाटैं कोनी, पढ़ावेंगे आगे। पर अगले का विषय। देख भाई, एक बै कहूँ चाहे 100 बै कहूँ, इबे ना करूँ तो ना करूँ ब्याह मैं। प्रीति, इसे इसे रिश्ते बार बार कोनी पाया करै। अर अच्छा नौकरी लाग रहा सै, अर वो भी सरकारी। मैंने भाई तै कह दी है, मैं ना करूँ ब्याह। और भाई, जिसी तेरी मर्जी है, तू सोच लिए जो तन्नै करना है। ए, ठीक कहूँ हूँ मैं, ले मैं बाबू नै कहूँ हूँ, कह देगा, हाँ कर देगा। कर लो तम बात। ले, इसनै तो बात कर ल्यो। अरे, या न्यूए मुंह फुला लेगी। बाबू धोरै मानेगी। एक आधी बार तो होक्के का पैंडा भी छोड़ दिया करै कि मैं उठे भी सै इसमें धुआं। फिर धर के ल्या दे, मारण लाग री बातां नै। तन्नै होक्का पीणा नै तो खुद भर लिया कर, मेरे तै कहण की कोई जरूरत ना सै। रोटी पो दूं? हाँ, रोटी। बाबू, तू मन्नै एक बात बता दे, तू मन्नै मारणा चाहवै के? क्यों, मन्नै के कर दिया तेरा? के ना करया? सबनै सिखाण लाग रे, भाई भी सिखा देंगे ब्याह खातर। फिर किमे गलत कह दिया मन्नै? तो बाबू, मन्नै कही थी ब्याह कोनी करूँ तो कोनी करूँ मैं। तू मेरे न्यू सर पर क्यां चढ़ रही है? तो बाबू, कोनी करना मन्नै ब्याह। छोरी, एक बात बता, जब सारे तेरे पीछे लाग रहे हैं ब्याह कराण के, तो कर क्यां तै कोनी लेंदी तू? तो माँ, मैं ना करूँ ब्याह, मैं पढ़ूंगी मैं। सारा देश पढ़ै है, ब्याह भी टाइम पे होवै है अर करणे ही पड़ेंगे। तो बहू, मैं नाटी थोड़ी हूँ कि मैं ब्याह ना करूँ, लेकिन टाइम पे होगा ब्याह तो। बेटी, जो रीति रिवाज सै नी, उन्हीं हिसाब तै ब्याह होवै है। अरे तू समझा दे इसनै। बाबू, मैं इसनै ऊपर नू आराम तै नू समझाण लग रहा था। मैं नौकरी लग रहा है, पढ़ आपका चाहे पीएचडी कर लिए। तड़कै बेरा नी किसा मिल गया, महाराज जी नै छापा हो जाएगा, तीसरे दिन आड़ै जूत बदलण आळे काम हो जाएंगे। बाबू, जब तम ए मेरी ना सुणते तो अगले क्यों सुणेंगे मेरी? अर जब तम ए मन्नै ना पढ़ांदे तो उननै के ठेका ठा राख्या पढ़ाण का? ये ठेका ठाण आळी कौन सी बात है? अगले ब्याह के ले जाएंगे। अर बेटी, तू इतनी तेज तेज बोलण लाग रही सै, मेरी बात सुण, अगला सरकारी नौकरी लाग रहा सै, हमनै सारी चीजां की छानबीन करी सै, अगले नू कहेंगे पढ़ावांगे ना तो ही ब्याहवांगे हम तन्नै, ना खामखा में क्यों ब्याहवांगे? और रिश्ते भतेरे म्हारी बेटी खातर। पर माँ, या तो नू सोचै जणै इसके तो धक्के मारणे सै, किमे देखभाल करके नै फेर ब्याहंदे होंगे। देख माँ, मेरे पे ना करया जाए ब्याह। छोरी, तू घणी मुंह तै बारे बार बोलै, हम पागल बैठे सां के, सारा कुणबा तणे खड़्या है। तो बाबू, एक बात बता, काल नै मैं मर जाऊंगी, मैं खा पी के, फिर कर लियो किसका ब्याह करोगे तम? तू फालतू ना बोलै छोरी, मैं तेरा सुबर तोड़ करूंगा। बाबू, या के बात? इसकै तो जबान घणी लागी, हैं? काट करूंगा तन्नै। हाय, तू मानदी क्यां तै कोनी, इतनी जिद्दी? पागल हो रहे हो क्या आप? बराबर के बालक को कौन हाथ ठाया करे? भाई, इसकी जबान लाग गई, स्यामी बोलै या। फिर बाबू, अगर इसने कि आराम तै बुला, बुला के। तो और आराम तै बुला के कह दिया ना, बता, नू मरना भी गलत सै। अरे मैं काल का गेल्यां पड़ रहा, मानती ए कोनी मेरी या। तै काल का गेल्यां पड़ रहा, हमनै 2-3 महीने हो गए कहती नै अगली तै। फिर मारण तै कौन सा बाबू या मान लेगी? ना, मन्नै सवेरे कह्या इसती, फट दे कॉलेज की टाल करगी। काम देख ले इसके। कोई नहीं बाबू, कोई समझावां आराम तै, मान जेगी। फिर तो इसका हर तीसरे दिन का काम सै कॉलेज की टाल करण का, तो नू बालक पै हाथ कौन ठाया करे? फिर कॉलेज की टाल करते और होगी पढ़ाई भाई इसकी। बस रहने दे, तम ना मन्नै ऐसा लागे तेरा बुढ़ापे में दिमाग सठिया लिया। हाँ, मेरा तो आप ले छोरी का हाथ ठा खड़े हो जा, क्यों? ए माँ, रहने दे, तम क्यों लड़ो सो, डट जे। तू बिक जे, उस आला छो तेरे पे उतर जाएगा। मेरे पे उतरा एक छो, और हो भी के सके सै? समझा ले तेरे बाप नै किमे। अब भाई ले जा इसनै, या रांड तुड़वावै मेरे पै हाथ। समझा लिया मन्नै, तो समझ में कोनी आंदी। कर लो थारा जुकर बणै। बेइज्जती करवाणी ही ना। बाबू, आराम तै समझा दे, मान जाएगी। ए, मन्नै तेरे ती कहा था, तू समझा दिए, हैं? बाबू, मन्नै समझाई थी, मानण को लाग रही। या ही रहोगी फिर, नहीं मानेगी तो भाई, यो इलाज अपना तौर तो। पड़ोसी भी नू कह देंगे, बेरा नी क्यूं दाब दे रहे हैं ब्याह की। नू कोन देखे वे भी, बढ़िया बालक मिल रहा है, जदे रिश्ता करते हैं। ए, जदे रोवां सां, हैं? ठीक सै। या छोरी ये बड़ में कोनी आंदी भाई। हेलो, हाँ, कित है तू? ठीक है, मैं उड़े आऊँ। बात तन्नै आके बताऊंगी मैं। हाँ, ठीक है, इब आई मैं। हाँ, तू उड़े मिलिए मन्नै। कित गई मेरी डायरी? इब लिखूं, यो पा गई। इब लिखूंगी इसमें लेटर। के इनने मेरे थप्पड़ मारे ना, वो इल्जाम, इनने बेरा पाट जा, के होया अर के नहीं। यो के सै? हाँ? माँ! माँ ए! माँ! हाँ। उरै आ एक बार। ये के पटमेरी आगी? जल्दी आ जा तू। के हो गया? देख माँ, प्रीति यो घर छोड़ के चली गई और के के लिख राख्या सै इसमें। प्रीति घर छोड़ के चली गई? हाँ, न्यू कह, मैं अपने घर से ना अपनी मर्जी से जा रही हूँ और इसके जिम्मेदार मेरे घर वाले हैं। अब मेरा क्या होगा मुझे नहीं पता, लेकिन मैं इस घर को छोड़ के जा रही हूँ और कभी इस घर में लौट के नहीं आऊंगी। माँ, संभाल अपने आप ने। यो के कदम ठागी प्रीति? हाय, हमने इस चीज का तो दाब थोड़ी ना गेरी थी उसके ऊपर कि वो घर ही छोड़ के चली जावेगी। कुछ तो सोचा होता उसने, माँ बाप, भाई बहन। माँ, कुछ तो सोचती। बाबू कित जा रहा सै? और वो भी घर नै कोनी। ते बाबू जरा फोन कर ले। करूँ सूं माँ। क्या हो गया? आ गया बाबू। के बात होगी, किमे बताओ भी की? बाबू, प्रीति नै घर छोड़ के चली गई। अर या चिट्ठी छोड़ गई आड़े लिख के नै। घर छोड़ के चली गई? हाँ, अर इसमें नू लिख राख्या सै, मेरे घर वाले जिम्मेवार हैं मेरे घर छोड़ के जाण के कारण। नाट्या करती मैं, छोरी के ऊपर इतना दबाव ना देवे। और तो छोड़, हाथ भी ठाण लग गया था छोरी के ऊपर। अब फिर मन्नै के नू ठाया था हाथ है? कि कित मुंह दिखाओगा? कर की बात काला मुंह। कितनी क बार होगी उसने चाहे? बाबू, मैं तो ऊपर तै आई थी अर देख्या आके प्रीति घर नै कोन थी, यो पाया बस उरे। वो टींगर कित जा रहा है? वो तो बाहर नै जा रहे थे। देख, बोलिया उसने। छोरी ने के करी है? मैं जाऊं दिखां। देख लियो, इब के राह घाट होगा। माँ। के मुंह दिखावांगे हम गांव में? मिल जाएगी, टेंशन ना करे तू इतनी। अरे के मिले में मिलेगी, घर तै भाज तो गई। माँ, वो घर छोड़ के गई, आपणे के बेरा भी वो किसी छोरे गैल भाजी है। इतनी वो तो ना सोचो, अपनी छोरी है। या बात दुनिया कौन सोचे, छोरे गेली गई के ना गई, या बात सिर्फ हम सोच सकां हाँ। ए माँ, के कर सकां हाँ आपां, ना वो बता के गई। गया था बाबू। के बेरा अपनी सहेलियां सुलियां धोरै मिल जाएगी किते। अर तन्नै बेरा ना उसका दिमाग किसा है। सारा बेरा सै बेटी, किसका दिमाग किसा है। माँ, मैं तेरे बेटे धोरै फोन मिलाऊं। मिला लो बेबे, किसे धोरै भी मिला लो फोन, इब तो के फायदा है? म्हारी माटी कुटवाणी थी माँ। सो कुटवा दी उसने। माँ, तू टेंशन मत ना ले, अर आ जाएगी। अर तन्नै बेरा है ना, अपणी प्रीति इसी उसी कोनी। जब इसी उसी कोनी, तो यो के सै, लिकड़ के गई सै वा। माँ, वा गुस्से में लिकड़ के चल गई होगी। तू भी जाणे सै नै, तन्नै तो जाम राखी सै वा। विश्वास का खून करना किसने कहा करै? कोई इन छोरियां तै सीखो जो घर छोड़ के चली जावै है। बस माँ, तू टेंशन मत ना ले। अर जा रहा सै ना बाबू, ले आवैगा। उरै गई होगी गाम में किसे कै। भगवान तै प्रार्थना कर कि वा मिल जावै गाम में। मिल जाएगी माँ, ना टेंशन ले। तेरा ऊँ भी बीपी हो जाएगा घणा।